हिक जी हज़ारनि खे ललकार आ, हिक जी हज़ारनि खे ललकार आ, केॾो न कांधड़नि जो बहादुर सरदार आ। सत पीढ़ियुनि खां दुश्मन कंदा आया दुश्मनी, सत पीढ़ियुनि खां दुश्मन कंदा आया दुश्मनी, हर दौर में नाकाम थियो मुनाफ़िकनि जो वारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। अल्लाह पाक जा करम आहिनि कांधड़नि जे मथां, अल्लाह पाक जा करम आहिनि कांधड़नि जे मथां। मुमताज़ हैदर खान असांजो पगदारो आ, जंहिं ॾियो आवाज़ त लखें कांधड़ा छन कठे, कांधड़नि जो तव्हां ते एॾो एतबारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। बिरादरीअ जे दुख सुख में आयो हर हंधि मौजूद, तव्हां खे मिलियो बिरादरीअ खां एॾो प्यारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। असांखे बि मिले एतिरी इज़त माण्हुनि में, असांखे बि मिले एतिरी इज़त माण्हुनि में, दुश्मननि जे दिलनि में इहा ई परेशानी ऐं वीचारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। शुक्र कयो कांधड़नि जे आवाज़ जा दोस्तो, शुक्र कयो कांधड़नि जे आवाज़ जा दोस्तो, तव्हां खां मुनाफ़िकनि जो टोलो थियो धार आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। छो जो मुनाफ़िक हमेशा रहंदो मुनाफ़िक, छो जो मुनाफ़िक हमेशा रहंदो मुनाफ़िक, मुनाफ़िक कॾहिं न कंहिं सां थियो सचारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। चंद माण्हुनि जी मुनाफ़िकत मां छा फ़र्क़ु पवंदो, चंद माण्हुनि जी मुनाफ़िकत मां छा फ़र्क़ु पवंदो, मोहबत कंदो तव्हां सां सॼो संसार आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। लिखे मुश्ताक़ हैदर तव्हां जे शान में, लिखे मुश्ताक़ हैदर तव्हां जे शान में, कांधड़ो तव्हां जो सच्चो परस्तारो आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ। हिक जी हज़ारनि खे ललकार आ।